एंता सब समस्या हेले ननी माने मते बुढ़ा के डाक्सन मुई जेई कर देना धरसियान नारी देखसी ये ननी रुगो के बाछी करी उसो कसा देसी मुई बुढ़ा बई देगो ए ननी माने आर भी हेंता उसो जानी छे ये बुआ जेन पिला टुकेल भल पाई कर बिगड़ी जैथी सन जेन मान कर बिया घट्टा बारंबार भांगी जाउथीसी जेन माने बिया ही कर 5 10 15 20 बरस जीती जाइथीसी छुआ पिला नहीं हेले इटा भी गोटे बड़ाटा समस्या गो जार घरती जल्दी छुआ पिला नहीं हेबा नहीं जीवनु सब दिन के रुसा फुला सास संगे टोरो टोरो नरन संगे चोरो चोरो से आरु निजर ससुर गादी कर आसुथिबा इयारु खुली किना के धोई नउथिबे ठिया ठिया घोर लोग और खाचकी देबे आ मुंह के घुटघुटई करी गोड़ हाथ के घेई के आदमी देबे जे धूम एंता सब समस्या हेले ननी माने मते बुढ़ा के डाकले पाने ओसो देले पूरा लोठो सच्चे गो हेले तुमना त कहलनी गो मरना हे ननी माने मरना होचे पुरंजन আর তম মান কর ভলিয়া ধাঙ্গলি মন কে মুই কর সিটি কে মনোরঞ্জন এই তো ইমা তুমি কথা পচারি বাবু গো হে বুয়া আর গুটে কথা পচারবো ইহাতে জলদি পচারো ন ইমা তুমি গা কোটি গো আমার গা এ ননি মানে ইয়ারে আসো তো এই সিধা রাস্তা নেই দেখু চকে ই রাস্তা के रास्ता चाली जीव जे 12.5 कोस 12.5 कोस गले छे यार के टर्निंग गोटे पड़वा से टर्निंग के गाड़ी टाके एंता काटी दो तो पूरा गोबो से लगे 300 गुटे भेटबो बेड़ी माने से 300 गुलो पले जीव जे ननी माने 6 कोस गले छे यार के फेर गुटे टर्निंग पड़वा सिने फेर गाड़ी टाके एंता काटी दो पूरा लोठो चलोगे बरगज गुटे भेटबो से बरगज रु ननी माने उतरी देव जे तल के तल तार तल के तल तार तल के तल ना तो तल के तल तल के तल तल के तल तल के तल गो पातालपुर होचे आमर गां साथे गो होय इमा चला में के पातालपुर गो इनो कहीं आसी छो आमे ना ए फुलो देने बुया पास गो कॉपी गलाते ने ननी माने तमे आमे गुटे भारी पाराए न यहाँ देखते ननी ननी डाकमी मुई तो तमर अजा बयसर लोक तमे मोर नातेन भलिया हेबो तमके नातेन डाकमी मते अजा डाकबो जे ई दसरा नाक देखि आसी कर मजा करमु ए नातेन माने यहाँ दे मोर तो नागा पचार लो तम मन कर नागा टिके कहबो हेलो आज जो दुर्गा के उपलक्ष्य में बुच्ची लेके हेचन ए नातेन बुच्ची हेगो ए बुच्ची तमर नाटी के कहगो मो नाचुनीबो ओए मो नाचुनीले काडा करबजी तमके 3 टका डाखेनी देमी एबा सेटा काडा गो सिंगड़ा रे बेड़ी 3 कुनिया ने थिसी के चनुवा कह तमर ना सुनबो ओए मोरना हां मोना उते वर्षा गो नाटा तमर वर्षा कॉपी गलाते ने नातेन गालदीटा तमर गुरु सर सर वर्षा ए नातेन वर्षा तमके करी तनी यार पतर धमरा मने भरसा अरे मोर नाती मन के तुई खोब नहीं तरसा गो ए नातेन फुलवाली देखो ए मनवाली तमर नाची के कह मोना जानले काना देबो गो तमके मोदी ने कोना थिला जा घेनी देमी साथे गो होय मोना सुनबो गो होय
ମୋ ନାଁ ହଉଛି ଶଶୀ। তোমার না শশী আর তোমার মুহ মলকাকে দেখি কর হে দে আমার সরু যৌচন তোমার লাগি খসি ସତ୍ୟ ଗୋ এ নাতেন হুচকি এগো এ হুচকি নাতেন তোমার না টিকে কহ গো କଣ କହିଲେ ରେ ବୁଢ଼ା? তোমার না টিকে কহ গো বুড়ি ମୋ ନାମ ଶୁଣିବ? ହଏ ଇ ମା ହେଲେ ତୁମେ ତ ଗୋ ଆଣ ଭୈରାଟ પર ଲାଗୁଛ। এ নাতেন বুড়া লোক টিকে কম শুনছন না ସତେ ହଏ ତାହେଲେ ମୋ ନାମ ଶୁଣିବ ଗୋ? কহ গো ଇ ଅଜା ও ଅଜା ଗୋ ওকলি ମୁଁ ଦେଖିବାକୁ ଯେମିତି ନା হ্যাঁ ମୋ ନାଁଟା ବି ଠିକ ସେମିତି ମୋ। সত্যি রে ହଁ তাহলে কহ ତାହେଲେ ମୋ ନାମ ଶୁଣିବ ଗୋ? হ্যাঁ ମୋ ନାଁଟା ହଉଛି হ্যাঁ ମୋ ନାଁଟା ହଉଛି ରମା ଗୋ। তোমার নাটা রমা ହଁ ইয়ে কপি গলা তেনে নাতেন ସତେ এ নাতেন রমা ହଁ ই তোমার অজার গাল দুইটা চেপটা হি গলা ন এ রমা দেত বেলে দুইটা গালে দুইটা চুমা হয় ঘোরমা তোমার অজা হেতা ধুমা হয় ঘোরমা দেত বেলে দুইটা গালে দুইটা চুমা হয় ঘোরমা তোমার অজা হেতা ধুমা হয় ঘোরমা এ রমা দিও চুমা হয় ঘোরমা দিও চুমা Yamma punamma ramma de chuma Latme punamma ramma de chuma E rama Diha chuma Oi to rama Chuma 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 प्रभु हे हरिनाम हे कृष्ण जगन्नाथ है ये क्या मांगा और क्या दे दिया इ नातेन मने भल नहीं से हे नातेन के पचरासी ए नातेन एगो ए मोर नातेन झलपा वाली तमर नाटी के कह अजा ओ अजा बारी मारुच मजा तुमके भी घिनी दे मा मिटे साकर खजा साथे আর পদর গান আলে শুন পালিস না ঢৌছে দেখি যাব আর তুমি বি মারবো মজা হয় গো अजा हाँ। তাহলে মনা শুনিবা হয় গো अजा ও তাহলে শুনা গো কহ মনা হচ্ছে হয় মনা হচ্ছে পূজা গো নাটা তোমার পূজা হয়ে অন্ধার হেলাকে কেনালারে যাইছিলি শুকনি খুপিছে গো পূজা মোর চুতল দুইটাকে টিকে খুজা সাথে এ পূজা মুই বি বুড়া বই দে সাথে দরকার লাগলে মুই বি তোমার ঠিক জায়গাতে লগাবি সুজা এলে নাতেন মানে ଆଗ সেটা তো তোমার পাতালপুর রাজকুমারী পড়া দিশুচন খেঁজে ହଁ তাকর না টিকে কহ ଇ ମା ତାଙ୍କ ନାମ ଶୁଣିବ ଗୋ? হয়ে ହେଲେ ତୁମେ ଅଜା ଭାବିକରି କହିଦଉଛୁ ଗୋ? কহ গো ତାଙ୍କ ନାମ ହଉଛି হ্যাঁ ତାଙ୍କ ନାମ ହଉଛି ସୁଚିତ୍ରା ଗୋ। সুচিত্রা বাহ নাতেন পূজা আগবড়া মুই তোমার রাজকুমারীর না শুনি করকার বুয়া হয়ে গলি সাথে এ নাতেন সেমানর নাটা যেনটা সুন্দর সুচিত্রা সাথে গো ভগবান কেতে দিনুন বসি কর বনেইছন যে দেখনু গো গরুন উর্পতে কেন এই দিছু চমা খিরখিরা তোমার কিন লগে টিকে বি নেই এ ও পত্রা এ নাতেন মানে বলি মজাক কলি খারাপ নেই ভাবত মুই কেনতা জানমি তুমি গোটে প্রমাণ দেব କାଣା ଦେମୁ ଗୋ? ইটা তো আমি ছত্তিশগড় রাজ্যকে আর পদর গাঁকে মা জগজ্জননী দশভূজা দুর্গাঙ্কর পূজারে নাচ করি আসছু ଆଗ ଅଜା ই অজা বুড়ার কথা যদি তোমানকে নাতেন মানকে মনকে লাগিছে ହଁ
लोग गोटे कथा कहसन काणे गो रजा के खजा दुकान टुण के हुला हुली साथे अजा बुढ़ार कथा जदि मन लगी से नाचन माने से माँ दुर्गार नाम दियो सब गोटे हुल हुली नाचन माने मन के कले हेले बुढ़ार मन टिके बुझा केनता करी गो बजा सालिया गीत पदे कोई मी बेड़ी मने धांगरी नचा टिके नचाबो साथे गो ए ई मां देखले ए बुढ़ा को तांगी ना जना चक चाउ ना ठीक अछि गो जे चलबा चलबा ए नाचन माने ए सुंदरी सुंदरी धांगरी काजे नहीं न भंगोरा किंदरी किंदरी फूल तोरा तोरा बुलु चल भमोरा सुंदरी सुंदरी धांगरी काजे नहीं न भंगोरा किंदरी किंदरी फूल तोरा तोरा बुलु चल भमोरा मी बुढ़ा हेली न झटकरी मी नहीं बसे न लटकरी मी नहीं सुए न फटकरी आई नहीं पारे न फटकरी सुंदरी सुंदरी धांगरी काजे नहीं न भंगोरा किंदरी किंदरी फूल तोरा तोरा बुलु चल भमोरा नंदना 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 हमारे नंदना नंदना हमारे नंदना अच्छा नातेन माने आगो गुटे कथा मुई जमारू बुझी नहीं पारली इमा काण की गो आमे गुटे देशर लोक हां चिन्हा परिचय हेलु आगो मान्यरे अजा नातुणी हेलु हां नाच गीत हस खुशी केते कलो आगो हेले तुमे माने 5 जन अछ ता मध्यरु 4 जन जाक नातुणी सदा सर्वदा आनंद मनरे अछ हां हेले नातुणी तुम राजकुमारींकर मन भितरे एमिति को दुखटा रही जाइछि सेई दुखरे सदा सर्वदा झुरी जाउछंती साथे गो बुझिल नातुणी हां यही कथाटा टिके तुमे राजकुमारी को पचारि बुझ तांकरी जदि कोनोसी समस्या अछि तार समाधानटा मु करैबी ता ठीक अछि गो तमे टिके बुझ ई माले ई जी मां हसंगा तो अजा कोन कहले सुनि पारले किलो कथाटा तो सत हेले मो विषय पुरोहित जनक जानिले किपरि आलो मा सुचित्रा कहंतु जानिबाटा होची स्वाभाविक कथा केमिति तुमे होचो राजा घर झियो हां एते बड़ पातालपुर साम्राज्य राजा मकर ध्वजंकर अली अली पंथिया हां पुरोहित राज उआसरे तुमे केते लाड़ गेलरे बढ़िछ हेले मालो मुखमंडल तुमर पूर्णिमा चांद भली झलसी उठिबा कथा पुरोहित एमिति को दुख तुम मन मध्यरे बसा बांधिछि सेई दुखरे तुमे झुरी झुरी सुखिकी कला काठ पड़ी गलन पुरोहित मालो कौन तुमर समस्या है मो पाखरे जदि कहब मु तार समाधान निश्चय करैबी पुरोहित बुझिल मा सुचित्रा कहंतु असल कथाटा हेला भणजा मोर अछंती परमकाली साधक बाबा काल भैरव हां से माँ पाताल भैरवी साधना बलरे हां एते शक्ति पाइछंती प्राणी को देखिला मात्रे 7 जन्मर भल भविष्यत कहि दियंती एमिति कथा हाँ लो माँ बुझिल मा सुचित्रा कहंतु तुमर जदि कौनसी असुविधा अछि हां आ मो प्रति विश्वास होछि हां हां तुमे माने मो सहित चलो भणजा सहित साक्षात कराई ठीक अछि तुमर सबु समस्यार समाधान कराई हां
ପୁଣି ତୁମକୁ ଆଣି ଛାଡ଼ିବି ତୁମରି ରାଜ ଉଆସରେ। ଆପଣ ସତ କହୁଛନ୍ତି ନା? ହଲୋ ମା ସତ କହୁଛି ମୁଁ। ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ଆପଣ ଚାଲନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କ ପଛେ ପଛେ ଆମେ ସମସ୍ତେ ଆସୁଛୁ। ତାହେଲେ ଯିବା ଲୋ ମା। ହଁ ପୁରୋହିତ।